देख, आड़ै पड़्या है यो डब्बा, मन्नै सारे कै ढूंढ लिया। के ढूंढ लिया माँ? ए, यो पेंट का डब्बा, सारे कै ढूंढ आई मैं। वो जंगला कै जर लाग रह्या, माड़ा कर दूँ। फिर यो तो मन्नै ही गेरया था, खराब हो रह्या है। ये खराब ना हो रह्या, लाग जाएगा बेटी, उनकै पाणी पात लाग के ना, कती जरे पड़े हैं। तू कित गई थी न्यू नै? मैं तो पेड़ पौधे संभाल के आई हूँ माँ, अर वा बेल गिया की सारी सूख गई, काणी काणी हो रही, उनमें स्प्रे मार दे। ए बेबे, ल्याई तो थी एक तसला, वो खाद का गोबर की का गेरया था। माँ, यो गोबर पहले काम करया करता, इब माणसां गेल्या ये पेड़ पौधे भी बदल रहे हैं, इन्हें दवाई की जरूरत सै। मैं कर लूंगी बाबू धोरै फोन, वो दे जाएगा। हाय बेटी, दवाई तै तो है ना, फिर वो गलै ना गुलै। मन्नै तो कई बार देख्या है, दवाई मारै है ना, वो साग गलता ए कोनी। बहम सै माँ, आजकल सारी दवाइयां की आवै सै। के हो गया, एक आधी सब्जी आप ही कर ल्यां घर नै तो। चलो, एक तो शांति सै मन में, अक मेरै इसी पढ़ी लिखी बहू आगी, इन बातां का ध्यान तो राखै है, हैं? ना तो वा दो बेचारी कति गूठा टेक सै, उननै क ख ग घ भी ना आंते, पाँच तो मैं भी जा रही सूं स्कूल में। अर वह कोई ना, वे भी धीरे धीरे देख देख के सीख जाएंगी। ना बेटी, पढ़े लिखे का फर्क तो दिख सै ही। न्यू है, पढ़्या लिख्या इंसान ना सारयां नै सवार दे है। खाणा पीणा, उठणा बैठणा, सारी बातां का बढ़िया ध्यान राखै है। अर एक हो लपड़गंजू, उन बेबे, वो क्या करना, खल खाई ना बल आई। वो न्यू सोचेगा, चालण दे जिसा चाल रहा है, इसा ही ठीक सै। रहण दे सुगले माँ। हाँ तो सुगले सही। धीरे बोल ले, नहीं सुन लेंगे तो कहेंगी चुगली करें दोनों सासू बहू म्हारी। चुगली कोना करती, मैं तो सारी साची बात कहूँ हूँ। इब तू न्यू देख, ओढ़ण पहरण का सलीका नहीं होता पढ़े लिखे नै। इब तू बाहर पढ़ी है, लिखी है, तन्नै दुनियादारी देखी सै, इब तन्नै सारी चीजां का ज्ञान सै। यो फर्क इब इन बेचारियां नै घर में काम करया है, इब ये कित सीखे थी, हैं? घर का न्यू है, ठीक है भाई, टिक्कड़ पो के धर दिए छालणा में लपेट के, साग डेगची में रांध के धर दिया, बस इन्नै तो यो आवै बेचारियां नै। आ जा तो फिर भीतर। चल कोई ना, ए साकळ बंद कर दूं। क्यां तै माँ? कुत्त्यां का बहुत भूंडा हाल सै। फिर तो प्लाट का तो खुला ही छोड़ आई मैं। ओहो, ले मैं करके आऊं हूँ। यो मैं बेड़ द्यूं सूं, इतणे आ जियो थम। या बाछी भी बंध गई उरा, दोनों डांगर बांध दिए। राम राम ताई। हाँ, राम राम, राम राम। जिंदी रहो। बूढ़ सुहागण ना थारा सुहाग भाग बण्या रह, ठीक सूं। नू ना कित जाओ हो? ये उनके लत्ते देख के आऊं। उरै ना जाओ, घाम हो रहा परली कानी। ए, हमने तो जाओ के? हाँ, हमने तो घाम में चालण की आदत पड़ रही है। मन्ने बता दियो और मैं माँ ने कह दियो और आपके गेले चली जा, माँ भी देख आंदी कपड़े, नू नू लाणा उतर जा म्हारा भी। ए बस। के हो गया? नू क्यां तै करो ताई? ए तेरी माँ के गेल जाणा, ऊँट नै रेल में बिठाणा, उसकी तो बातें कोनी समझ में आवै मेरे। ऐसी कोई बात कोन्या ताई, तीन तीन बहू आ रही है, इब भी मेरी सासू फ्री ना होगी तो होए कोन्या। हाँ, तन्ने तो खूब सराहवै सै बेबे तेरी सासू। मैं काम इतना करूँ हूँ, सारा। हाँ। देखियो, सारा ये गां बांधी, वा बाछी बांधी, ये गोबर ठा के फिर जाऊंगी घरां। ए, पर न्यू तो पूछ ले, क्यूकर सराहवै थी तेरी सासू? वा तन्ने न्यू कहती, अनपढ़ सै, क्यां का सूर कोनी, गूठा टेक सै, काम कितना करवा ल्यो। मेरा तो इसा जी करे, इसने मिहनतणी भेज द्यूं किसे के कपास चुगण ने, या बड़ाई ले, जै गेल्ले चली जाऊं तो सारा रा माथा मार दी जा भाई। नू क्यां तै कहवै है ताई, अर मेरी भी इतनी बुराई ना करती मेरी सासू, आपने नू ये अचंभा आ रहा है कि भाई उनने कह दी ये बात। अरे कदी कोई मुँह तै लिकड़ जाया करे। नू क्यां तै देखो, सही कहूँ मैं, मेरी सासू म्हारी बुराई ना कर सकती। देखूं तो मैं न्यू सूं तेरे कानी के देश का तो तू धंधा पीटे सै, आगा पाछा हांडै तेरी सासू के, अर वा इतनी बुराई करे, फिर भी तन्ने वा भली लागै सै। कौन सी माटी की बण्योड़ी सै? अपणा आप नै न्यू पिछाण, अक तेरी के कीमत सै, के गुण सै तेरे में। पर ना बेबे, मैं क्यों दरार बणूं थारे सासू बहू के बीच में? ताई, मेरी ये गलती सै। अपनी कीमत पहचाणे बाद तो मैं कुछ करूँ ही कोनी काम है। फिर तो जो मेरी ना बुराई हुई है वे होवेंगी, क्योंकि एक बहू का के काम होया करे, के कर्तव्य होया करे, वो तो सारा मैं करूँ ही हूँ। अगर मेरी सासू मेरे बारे में कुछ कहवे है तो उसमें मेरी तो गलती कोनी ना। वा तो न्यू कहती उसने किमे करणा ही कोनी आवे। के दाल रांधे तो नूण घणा गेर दे, रोटी पोवे तो आधी काची आधी पाकी, बोल्या धोरे बैठ के सिकवाणी पड़े सै। खेत कानी भेज द्यूं तो आली ए उल्टा आ जाएगा, रोटी खेत में पहुंचे ही कोनी। नी ये काम, गोबर गेरण भेज द्यूं तो इब घेर में तै आई होगी तू। जिब्बे वा न्यू कहती घेर में जा रही सै बेबे, बेरा कोनी। गाम बसा बाणिए अर पार पड़े जद जाणिए, बावड़ेगी जिब बावड़ेगी। ठीक सै बेबे, काम सेवा करया कर तेरी सासू की, our new करया कर, एकली ना टूट के मरया कर, उननै भी गेल लिया कर। वा तो सारा न्यू सासू के मीठी बणी रह, अर तू अपणा धंधा पीट पीट मर ज्या। टाबर भी होंगे, वे पालने भी सैं। अक एकली सासू, सासू में किमे राम दिखै सै तनै? सही कहे। अर राम उसमें दिख्या करे जो सीता की ढाल देखै तनै। पर ना, थारा तो बेबे रास्ता ही उल्टा। ए जा सूं बेबे, क्यों वार करे? हाँ, हाँ। कहना ही बेकार सै। क्यां तै काम लाग रहे हो? मुंह धोया, कड़ै काम लाग रहा। तो यो भी काम में है। फिर चलाई थोड़ा। इस घर में सारा काम तो मैं ही करूँ, लो मैं कर दूंगी यो काम भी, नाम तो जब होणा है कोनी मेरा। काम मैं करूँ सूं, काम मेरा का नाम होणा कोन्या की? हाँ, काम करते करते नाम ना होणा, जिदे तो कहूँ हूँ। कौन नाम ना करदा तेरा, हाँ? थारी माँ। ले, फिर माँ के प्रति लागी तै कमी कमी कहने। इसी माँ थारे तै रोज रोज ना बताती, किमे बता दूँ हूँ तो तुम रगड़ गा दो उस बात का, मेरी माँ के बारे में कहवे है। गाम में ना खड़ी होया कर, के हो गया, बता, बताऊँ। वा ताई रोशनी है ना, उसके आगे नू कही है, के वा तुम्हारा है ना, कति लसड़ है, किमे काम कोनी होंदा, ना किमे काम धाम करती, घेर में जा है तो घेर में जाके बैठ जा है, खेत की रोटी लेके जा है तो पाळी उल्टा ले, वा खेत में कोनी पहुंचे, इसा कद होया है? अरे, तै इतनी क्यों सोच्या करे? कोई लोग कह हैं, कह लेण दिया कर। अरे माँ कह के आवै है, कह लेण दे, फिर तेरा के बिगड़ै है? बिगड़ै है तेरी ना। ले तेरी क्योंकि जिक्रा तो मेरा रहे, तो थम थारी माँ तै एक बार बात भी कर सको हो। जिक्रा अच्छा आदमी का होया करे, बुरा आदमी का जिक्रा ना होया करे बावली। अच्छा आदमी का जिक्रा अच्छाई में होया करे, ठीक है, चुगली चपाटियां में ना होया करे। अरे कोनी करे मेरी माँ चुगली तो माँ के तो और टॉपिक कोनी के? दो बहू और भी हैं। ले। भगवान का नाम ले ले, सत्संग में चली जा, कीर्तन में चली जा, जागरण में चली जा, हैं, मेरी चुगली, मेरी चुगली की बात होई। भागवान तै बड्डी सै, तेरी बात आ जाए एक आधी तो कर लेंदी होगी, के बात होगी तो? ना, बड्डी हूँ तो के फिर, भूंद के खागी मन्ने बड्डी हूँ तो? तै तो भाई लिया नहीं सके, कमतर कर दिया। किसी की बात सुन ले है, उनके ऊपर कूदन लग जाए है। ये छोटनिया पे बात लेके टेक दी तने। एक तो थारा आज ती कोई फैसला करवाना बस की कोनी, ठीक सै, और दूसरा फिर इतने बहाने झाड़न लाग जाओ, इसतै अच्छा तो मन्ने बतानी नहीं चाहिए थारे तै, के बात हो रही है, के नहीं। जाके अपनी माँ तै कदे पूछी आज ताई के माँ तने या बात कही है कि ना कही? ये छोटी छोटी बात माँ तै कहूंगा जाके ने, हैं? तो बाप तै कहोगे जाके, माँ तै कहनी ना बस की तो थारे। तो उल्टी बात तै करे है, बात मेरे पे ल्याके छोड़ दे उल्टी तै बिन काम की। तो एक बार जाके बात कर लो, मैं आमी सामी होके बात करूंगी तो फिर थम नू कह दोगे, तेरी माँ के सामी बोले है, जीभ चलावे है। तो बातें कर रही सा, कल्या करना रिश्ते। आज मौका दूँ, खुद जाके करते हो तो कर लो। मैं तो को करूँ नहीं छोटी छोटी बात पे, काम पर जाऊंगा तो। मैं देख लूंगी तो। ठीक सै। तो बाल्टी ले तो जा, भर तो गई तने। इस घर में तो सारा ही उल्टा होण लाग रहा है। जो दहेज ना ले रही, वह तो काम करे, अर जो दहेज ले रही है, वह महारानी फरमावे है आराम। इसका मतलब हम तो नौकरानी आ रही हाँ, दहेज ना लेके आ रही तो नौकरानी हुई ना, घर का काम करो अपना आराम तै। आराम तो किस्मत में ही ना लिख रही ना म्हारा। सुनीता। हाँ के माँ। बतलावा है पाप? किम्मे ना माँ, के बतलाऊं थी, अपना कर्मां नै रोण लाग रही हूँ, और के बतलाऊं थी मैं। क्यों, के बात होगी? कोई बात हुई बेटी? किम्मे बात ना हुई माँ, मैं तो घर का ही काम करण लाग रही थी, क्योंकि नौकरानी करया करे ना घर का काम तो। तो ऐसी क्यों बात बोलने लग रही बेटी, के बात होगी? मैं तो किसे नै किमे कहती ए कोन्या, हैं? थारा ए काम, थारा ए घर, क्यूकर खाओ, क्यूकर पियो, क्यूकर काम करो, तमने करणा है। 2 मिनट पहले उठ के कर लोगी तो अजे तो निमट जाएगा, पाछे करोगी, करणा तमने ए सै। माँ, इतनी भी भोली ना बणे। कती ए भोली बन रही, तने क्यां चीज का ज्ञान नहीं कोन्या कि घर में के चल रहा है, के ना चल रहा है। क्योंकि वही बात, जो धन लेके आ रही ना, उसकी इज्जत करण लाग रहे हो ना। हर जो सुनीता तो धन ना ले रही, क्योंकि वह तो काम करण आ रही है ना। एक बात बता मने। बता रही माँ, मैं अपना काम करूँ, न्यू बताई जा, सुन लूंगी मैं तो न्यू ही। सुनेगी क्यूकर, तेरी तो झाड़ू तो खरड़ खरड़ करण लाग रही है। क्योंकि मन्ने दिखा ना अपना काम है, मन्ने ही करणा है, छोटी बहू थोड़ी न करेगी, बडली रही काम करण ने। हाँ, तो या बात कहना है, अक रगड़ा यो है, मसला यो है, के बात होगी? खैर तो छोटी है, हैं? छोटी है, फिर सर पे बिठा दूं मैं, हैं? पानी का गिलास मंगवा के दिखा दे ना उसके धोरै, पानी का गिलास ते भी ना सुनीता रार जोड़ी रहा आगे थारे। मेरी बात सुन, और जब वो तेरी छोटी भाण होती तो? भाण होती तो भी मैं सर पर ना बिठाती। काम अपनी जगह और भाण अपनी जगह। ये बात कहण में अच्छी लागे बेटी, करण में नहीं। और कोई बात कोनी, काम वा भी करे है, ठीक है, पर तमने न्यू लागे है अक मैं उसकी मेर बत्ती ल्यूं हूँ, थारी मेर ना लेंदी। ना माँ, या तो झूठ बात बोली है कि काम वा भी करे है, काम ना करती, वा करे सिर्फ आराम। ना सुनीता, आज तो बेबे आपे में कोना बोल रही। आपे में हूँ, जब्बे तो बोलण लाग रही हूँ माँ। होश में इब्बे आई हूँ, जब तो बेहोश को पड़ी रहा करती दोनों बाहण। फिर कौन है ऐसा भला आदमी जो तने होश में ल्याया है? ये उसका नाम भी बता दे मन्ने। नाज खाऊं हूँ माँ, सारा बेरा मन्ने। एक सारी समझ में आवे है, के चल रहा है इस घर में? दो बात चल रही इस घर में, और किमे कोन चल रही। मतलब, मैंने पहली बार इसा घर देख्या है सुनीता, जिसमें सासू इतनी हलीमी तै बात करे है, बहू सिर पर तै जाण लाग रही है। माँ, सिर पर तै कोन जाण लाग रही मैं। बोलना सब नै आवे बेटी, कदी न्यू सोचती हो मन्ने बोलना कोनी आता, तेरे तै तो घणा बोलना आवे है, पर मैं बखत नै बिचार रही हूँ। मन्ने तीनों प्यारी हो, तीनों बेटे प्यारे हैं, ठीक है। भले वाए बात होगी, भले पूत भी प्यारा, खसम भी प्यारा, सूं किसकी खां। मेरी गेला तो वो हाल हो रहा है थारी ओड़ तै, ठीक है। तमने तो न्यू लागे है अक वा करे है, वा काम ना करती, उसने न्यू लागता होगा अक मेरे पाछे लागी रहे है। उसके पाछे तो हम लागते कोना, क्योंकि वा लेके आ रही है धन, तो वा ऊँ आच्छी लागे है। हम थोड़ी बहुत भी आच्छी लागां हाँ तो सिर्फ काम की वजह तै, क्योंकि काम करां सारे दिन आगा आगा भाज भाज के, ज्यादा आच्छी लागां। तो धन के काम करेगा बेबे? गाम में करण लाग रहा है। हाँ। तू जिद्दण लाग रही सै बिना काम है, बहुत है, उरा आ जा ना। ना बाबू, काम की बात करण लाग रही है, जिद्दा थोड़ी ना है। तने मेरी आवाज सुनी है? सुनी, गाल ताई जाण लाग रही सै आवाज। मेरी सुना है कि बहू की सुना है? दोनों ही सुण लाग रही है मन्ने। मैं तो बहुत सहज बोलूं थी। ना, तेरी की सुना है माँ, तू तो कती ना बोलती दिखती, मैं बोलण लाग रही हूँ ना, टाडू तो मैं ही हूँ, मेरी सुनी है। ए सुनीता, मत ना बोल ऊंचा ऊंचा, तेरा सुसरा आ रहा है, बना दे दो घुट चा। अरे तू ए चुप हो जा, आपन चुप हो जाएगी। अर स्याणी समझाण के सौ तरीके हों सै, नू कोनी अक आंगण में खड़ी होके गाल का घर, लोग आवें जावें, के देखेंगे अर के सोचेंगे। समझाण ती ओबरे में ले जा। हाँ, ओबरे में ले जा, के बात है, तेरे बहू सै, अर आराम तै बेटी नू करया करें, नू नहीं करया करें। फिर एक दिन तू मार लेटर आई। अरे मैं अच्छा लगूंगा के बोड़िया तै बतलांदा? फिर तन्ने के लागे है, मैं उन गेले आराम तै बात ना करती। तू तो इस ढाल का हुआ है, जणू तो भाई मैं लड़ूं हूँ और भाई उन तै दुगनी बोलूं हूँ। इब भी तन्ने देख्या कोनी मैं कितनी हलीमी तै बात करण लाग रही। बेरा कोन, दोनों जिद्दा बिद्दी करण लाग रही थी, जिद कौन था, स्याणी नू सै। देख, घर में छोटी छोटी तकरार सै ना, पछ बड्डी हो जाया करे सै, अर फिर तन्ने बेरा सै, घर बिगड़दी बार ना लाग्या करे। ओहो, मन्ने तो बेरा ही ना था इन बातां का, तू इतना समझदार है। ओहो, बावले भंडर, मैं न्यू कोन्या कहती, मैं न्यू कहूँ। आप तो कोन्या बोलती है, किमे न किमे सै मामला, कदे भी ना बोली न्यू स्यामी। ठीक सै, इन्ने मैं ना पसंद होंगी, ये भीतर बोल लेती होंगी आपस में, पर मुंह खोरी तो इन्ने पहली बार करी है। एक बात बताऊं, काना तै ये लाग ली किसे का। फिर स्याणी, एक बात बताऊं तने, तू समझदारी तै काम ले, और उसने आस्ता आस्ता करके बुला के बूझ ले, कोई शिकायत तो नहीं सै। सीख तो तने बेरा सै माड़ी ही होया करे है, घर में कलह करवाए दे बिना काम की। न्यू कह्या करे, चोर चोरी तै जावे, हेरा फेरी तै नहीं जाया करता। अर चोर कोई न्यू कह्या करे मन्ने चोरी करी है, इब या क्यों बतावेगी अक मन्ने कुण सिखावे है? यो तो इसकी बातां तै बेरा पट्टे है, ठीक है। अर तू किसे तै बूझ ले, मेरे वर्गी सूधी बीरबानी भी नहीं होगी। तीन तीन बहू राखणी हंसी खेल कोन्या होंता। इब ती तो मेरे चुग का बाल और इनके कासण ले ले हैं ये। अरे तो जिद्दे तो घर बस रहा, बूझणी किसने सै, नू कह सै पूछ ले। अरे कै साल हो गए तने आई ने, मन्ने कोन बेरा तेरा किसा सुभाव सै। तै भी अच्छी बावली बात करण लागी सै। तू आड़े लड़न ते बैठा है के मेरी? अरे लड़न ते कोनी बैठा मैं, मैं नू कहूँ सूं। बस, बस, बस। हिसाब ते। जो, हाँ। हाँ। बेरा पट गया जो तू कहना चाहवे है। कहना चाहूँ सूं मैं। मेरी भलाई इस समय माड़ ता उठ लियो। हाँ, उठ ले कोनी। तने सुहाती तो सूं कोन्या। एक बात बताऊं और के? मैं तने कहूँ, बता रखी तने एक बात और दो बात। मैं तने कहूँ, वो चाय पानी बैठक में आ जाया करेगी, मत नहीं आया कर आड़े। अरे मैं क्या नाम था, तम बोल दे सुन के, जिद आ गया, मैं बेरा कोनी के रोला कर राखे सै बिना काम का। हमारी तो मीटिंग चल रही थी। ठीक सै, मैं तो बैठक में जा सूं, उड़ै चाली आइए। मन ने कोनी। यो लीवर काम करना छोड़ देगा तेरा। हाँ, मैं दो चाय पीऊँ, एक सवेरे, एक शाम ने। तावली लिए। तमन्ना। हाँ बेबे। आज रसोई में कुकर बड़गी तू, के करण लाग रही है? किमे ना बेबे, मिर्च छोकी है। मिर्च छोक दी, अर वे भी तन्ने? के बात, आज ठीक सै, बखत उठ ली? ऐसे काम करया तो ना करो थम, आज कुकर गलती तै आगी तू रसोई में? बेबे, गलती तो थारे पै हो री लागे, काम तो करूँ ही हूँ। कद सिकझण पटक दिए, तेरा बाप ने धन इतना दे राख्या है बेबे, तम क्यां ने काम करो थी? दूसरी बात, माँ की जो लाडली रहगी, इस घर में जो बहू माँ की लाडली है, काम कुकर कर सके है? वा तो एक जूठा कप उरे का ठा के उरे कोन टेके। क्यों? काम तो मेरे माथे मंड रहा है ना सारा, मैं करूँ रोज। तो आज वाए तो कहूँ, आज गलती कुकर होगी? बेबे, शांति, सांस फूल जाएगी। इसी किमे बात कोन्या, आपका बहम हो रहा है। काम तो वा भी करे है, मैं भी करूँ, किमे आप कर ल्यो, किमे माँ कर ले है। यो ही बहम थारो हो रहा है कि किमे माँ कर ले अर किमे आप करो, सारा मैं ही करूँ हूँ इस घर में, ठीक सै? इस घर में एक पागल मैं ही हूँ, जिसके इस घर में किमे चालती कोन्या, कोई बाड़ी का बथुआ कोन समझता मने, समझी? बाकी थम तो बेबे वाए बात, रईसजादी हो, क्यां ने काम करोगी? अर आज बड़ी तो के करण, मिर्च छोंकण, राह चालता टाबर मिर्च छोंक दे। ढंग का काम तो कराया कोनी, अर इसी काम करण आली बणे थी तो ये एक गाड्डी बर्तन पड़े, ये क्यों कोन मांजे? इब धो दूंगी तो वार थोड़ी होगी। इब धो देगी, इब तने बेरा ना बुढ़ी आण आली हो रही है, इब तने क्रेडिट मिल जाएगा कि ओहो, आज तो भाई रुपये लेण आली बहू ने बर्तन मांज दिए, कितनी महान बात है। तो क्यों? फिर बेबे, यो क्रेडिट आप ले लो, आप धोण लाग जाओ, मैं तो दूसरा काम मैं तो जाके ना गाय के गोबर ते ही ठा आऊं, तो भी क्रेडिट कोन्या। किसा क्रेडिट बेबे? जिनके क्रेडिट कार्ड रुपये आले होया करें ना, उन्हें क्रेडिट मिले है आजकल। बेबे, ठीक सै। बहम सै, यो बहम काढ लेगी ना, उतना ही सही रहेगा, तेरे खातर भी, घर के खातर भी। यो किमे वहम कोनी, या हकीकत है, ठीक है, जो मैं देखण लाग रही हूँ। नी भली बणो थम सारी। रहण दे, तो मैं आप ही धो लूंगी बे। सुणै है के? बोलूं ही? क्या हो गया? मेरे पे कोई गलती हो रही है के, या फिर मैंने कुछ गलत कर दिया? इसी के गलती कर दी तने? अर के हो गया, रोण क्यों लाग रही तू? जीजी अर मन्ने ताने मारे जावे हैं, काम कर दूं तो भी सुणूं, ना करूं तो भी सुणूं। अरे क्यों, तेरा बाप ने दहेज दिया है, इतने रुपये दिए हैं, तू तो रुपया आली है, ये क्यों ताना सबसे ज्यादा मारे हैं? इब नू बताओ, जब बाबू ने मेरे ताई किमे सामान दिया भी है ब्याह में, तो उसने अपनी मर्जी ते दिया है ना, और अपनी बेटी ने नहीं देवेगा तो देवे किसने गा? एक बात बता। हाँ। तू किते गलत सै? ना। बस तो फिर, तै गलत ए नहीं है, तो फिर रोण क्यों लाग रही है? वे तो बोलेंगी, बोलण दे, वे नहीं, दुनिया बोल्या करे। अर दुनिया का जब बोलण तै आपां रोण लाग गए, जब डट गए, तो फायदा ना है। जो अपना काम है, वो अपना काम कर। ये तेरी बात सही है कि दुनिया आपकी भाई बेटी ने दे है, किसे तो ना दे, किसे का ब्योंत ना हो, पर वे इस बात ने दिल पे ले रही हैं कि तू धन लेके आ रही है तो तू बड़ी है ना, तू छोटी ही रहिए। उस घर में वे बड़ी हैं, इस घर में वे है बड़ी रहेंगी। और एक बात और, बड़ी की पहले इज्जत और छोटी की बाद में, चाहे वा कितना काम कर दियो और चाहे कितना ही धन ल्या रही हो। तो मैं तो किते ना बड़ा बनती, मैं तो अपना आप ने छोटी ही समझूं। अर ना मैं कदे नू रुपया का नाम लिया या फिर टूम की, कपड़े की, कोई दोष ना दिखाई कि मैं पढ़ रही हूँ इतनी, फिर भी आपे आप कहे जावे हैं। बताओ, सारी हाण का रोला हो गया। तै तो ना कहवे, और तो हैं, और तो कह दे हैं, वे कानां में बात मारणी घणी हो जाए। हाँ, तो वे बाहर के सुहा जावे, हाँ। लेकिन 24 घंटा आंख्यां आगे ये चीज होवे ना, वे तो बाहर के हैं ना, वे बाहर के भाभी हर के कान भरन सै, अर वे तने गलत साबित करना तुल रही हैं या फिर गलत साबित तने कर रही हैं और समझ रही हैं। मैं या कहूँ हूँ, धीरे धीरे अपना आप सब कुछ ठीक हो जाएगा। जिब उनका आगे तो यो दूसरे की सुनोड़ी का पट्टी हट जाएगी ना, जिब तै दिख जाएगी उन्हें। इब तो बस तेरा धन और तेरी पढ़ाई दिखे है, कदे इसकी इज्जत हो जा और म्हारी नहीं हो। पर तेरे मन में या कदे नहीं आनी चाहिए कि तू इस घर में सबसे ज्यादा पढ़ी लिखी है और धन ल्या रही है। बता दी तेरे। कदे भी ना आवे या सोच तो मेरे दिमाग में। आप चिंता मत ना करो, आपकी गर्दन ना झुकण दूं मैं। इतना तो मन्ने भरोसा है, मेरा नहीं, मेरे घर क्यां का भी सिर नीचा तू कोनी होने दे। पर ये जो काम है ना, वो संभाल ले। अरे सारी हाण रोया नहीं करे, आंख्यां ने खराब कर लेगी। और तेरी तो आंख्यां में एलर्जी हो रही थी, दवाई वा इब भी हो ही रही है। पहले आंखें धो लूं, नहीं माँ और देख ली तो वा और रोले करेगी। रोले रोले कोनी, माँ पे तै पिटेगी तू इन आंख्यां के चक्कर में। सारी हाण रोण जाए, अरे ये आँख खराब कर ली है तने। चाल काल दिखा के लाऊंगा बहनी। आज दिखा ल्याओ ना। आ जा तो फिर। पहले तो कह दी, अक पेड़ पौधे लगा ल्यो, इब लगा दिए तो देख कितना घास जाम रहा है। एक दिन भी आके कोन चालै, अक इन्हें संभाल द्यूं, कि इनमें घास पाड़ द्यूं, ना। और फालतू की बात करवा दो, कितनी बार तैयार रहवै करण नै। इसे इसे काम बूढ़े बडेरां के होया करै ना, बाबू आके संभाल के जा इनमें। पानी की तो चल कोना कमी। पर घास तो जाम गया। आए। ए ताई, डरा दिए। ए बेबे, मैं तो तेरी बात सुणी थी, मखा के कहवै सै। ए ताई, के करूँ थी, यो घास जाम रहा था, यो पाड़ूँ थी। अर तन्ने तो कती ए डरा दी। आराम तै आई है, के बात है? ए शुक्र सै, मेरे तै डर तो गई तू। नहीं, मेरे तै तो सांप भी ना डरे, मेरे में आवे न्यू। ए, खैर, इन बातां तो छोड़ ताई, कोई काम आई थी कि न्यू ए आगी थी देख के ना? हाँ, काम आई थी, मैं न्यू कहूँ थी, वा तेरी सासू अर वा तमन्ना, वा कित गई सै? ताई, जाण ने तो कित जावैं थे। सवेरे पहले नहा धो ली होगी, तो हमने नू लाग ज्या अक ले नहाई धोई है, सुथरा सूट पहर रही है, तो किते गई है, किते ना गई, आड़े है घर नै। मैं के कहूँ, म्हारे घरक्यां नै बेरा ए कोनी। मन्ने पागलखाना में तो मैं आई कोनी, अक मेरा दिमाग के तार हाल रहे हों। मन्ने देखी है जांदी, जबे बताऊँ सूं। झोला ले रही थी अर सिंग रही थी दोनों सासू बहू, वा छोटणी अर तेरी सासू, अर अड्डा कानी भाजी जा थी, न्यू कदे तावली आ जा, कदे वार हो जा। बेरा ना ताई, मैं तो आड़े घेर में आ गई, तो मेरे आए पाछे गई हों, तो चली भी गई होंगी। अर वा ए बात है ताई, मेरी कित बूझ करै हैं, बूझ तन्ने बेरा ए है अक रपिये आळा की होया करै। किमे काम की तो सै कोनी तू, काम आळा की बूझ होया करै, तेरे में किमे गुण नै, सारी औगणी सै तू। नू क्यूकर बोली ताई, काम की क्यों ना? मैं के घर में काम ना करती? बता, तू भी इसी बावली बात करण लाग री अक काम की कोन्या। ए, फिर मेरे पे छो किसा झाड़ै है? उन पे झाड़िए ना, जो तन्ने न्यू भी ना बतावैं हम कित जावां अर के खरीद के ल्यावां हां, आपे जावै। किमे टूम छल्ली पहर री सै, वा छोटणी आई सै, देश का धन ल्याई सै, थारे घर में नावड़ै कोनी, अर तम नांगी बूची आई सो, न्यू तो वा बडणी, अर न्यू तैं, और थम नांगी बूची आई, तमने कौन बूझै था? अर सुण, या बात मैं कोनी कहंदी, तेरी सासू की कहड़ी सै, अक जो धन ल्यावै ना, उसकी बूझ होया करै, उननै क्यां नै बूझूं थी मैं। ताई, या धन आळी कौन सी बात कह दी तन्ने? अर वा धन घणा लेके आ रही है, तो मैं थोड़ा लेके आ रही हूँ? लेके तो आ रही हूँ, खाली हाथ तो कोन्या आई मैं। फिर? मैं कती खाली हाथ बड़ी हूँ उस घर में? इतनी सी सै ताई, बस वा गाड़ी लेके आ रही है, मैं गाड़ी ना ल्याई। फिर मन्ने क्यों छो दिखावै? यो छो तेरी सासू नै दिखाइए। वा तो न्यू भी कह है, आठवीं फेल सै, अर वा पढ़ रही, आईटीआई कर रही। फिर? पढ़ी लिखी भी ज्यादा थारे तै, अर धन भी ज्यादा ल्याई। तो घर नै तो रहवै वा भी, हम भी घर का ही काम करां हां, अर वा भी घर नै रहवै, नू तो आज कोनी वा क्लर्क लाग गई। घर नै रहोगी थम दोनों दिराणी जिठाणी, बडणी बडणी। वा तो बजारिया में घूमेगी अपनी सासू गेल, काख में बैग टांग के। ए ताई, अर रहण दे, क्यों जले पर नमक छिड़कण लाग रही ओ ना तसल्ली हो तो जाके देख ले, घर नै घर सै, अर वो बर्तन पड़े हैं, our new कहती बोले, "आ जा, आ जा", वो आप मांज लेगी आके घेर में तै। हाँ, काम तो हमने ही करना पड़ेगा ना। सही कह, मैं क्यों कहूँ बेबे, थारा सासू बहुआं का मामला सै। नहीं ताई, के मामला है? वा ए बात है, सासू देखी पर म्हारी तो तले तले इतनी दो बात करण लाग रही है, कोई हद ना। ये बात सुन के तो मेरी इतनी आग लाग रही है कि उड़े जाके ना सर ना फोड़ दूं। ये तमने तो आज देखी सै, मैं तो वा ए जिब की देखूं सूं। सदा ए पाड़ तिवाड़े करे उसने, गां की भैंस तले, भैंस की गां तले, उसके सूट ठा के उसके संदूक में धर दिए, उसके सूट ठा के धर दिए, न्यू थारा कर दी होगी। सुथरे लागे वा अपना धर ले, भूंडे लागे वा थारा धर दे। तमने के बेरा, पढ़ी लिखी हो ना, जब ज्ञान होया करे, वो थमने सै कोनी। जाऊं सूं, तड़कै मेरी और ए ताई, एक दो बात और बता जा ना, थारे गेल भी न्यू ए राख्या करदी के मेरी ए, म्हारे गेल तो कदे रल के चाली कोनी, म्हारे गेल तो कदे रल के ना चाली। क्यों? मन्ने न्यू कह दिया था, बेबे हेमलता, इसी सोहनी बहू, अर तू इनकी बिरान माटी कर रही, जे मेरा आ जा, तो मैं तो पां धो धो के पीऊँ। न्यू बोली, अच्छा, ओ तू म्हारे घरां ए ना आया कर। बेबे, मैं तो आड़े घेर में तू दिखी, तो आगी, ना तो घरां बड़न के भी तोड़े सै। हाँ, तो घर नै तो आपे ना आण दे, अगर एक आधी बात ना बता देती। सुण, सारी बात बताणा नै मेरे धोरै टेम कोनी, भीतां के भी कान हो सै, कोई सुणेगा न्यू कह देंगे, अक वा ताऊ प्रेम आली बहू सिखावै थी इनकी बहुआं नै, को वा फेर टेम लाग्गा जिब बताऊंगी। नहीं ताई, इसमें सिखाण वाली कौन सी बात होगी? जो बात होगी, वा तो कही जाएगी। मैं न्यू कहूँ, मेरा बुराई बन जाएगी, वा तमने तो कुछ कह नहीं सकदी, अर मेरे तो टक्कर मारेगी ताई, रहण दे, भतेरी कहवै है, हमें नीची खींच रही, हाँ, हमें स्यामी ना बोलती। जिस दिन स्यामी बोलना शुरू कर दी, उस दिन गाम राम ने भी बेरा लाग जाएगा। फिर तो बहू किसी की बोले है। तम के आए गए घरां की हो, ले लो हिसाब, कित जा अर कित ना जा। सूं बेबे। ताई ठीक ए कहवै है, अगर घर तै जा ली तो मैं क्यों काम करूँ? मेरे के बता यो काम सिम रहा है, मैं भी अपना आराम तै घर नै रहूँगी। अर चाल के नू तो देखूँगी, गई कित हैं दोनों लंका। अर आरजू कित गई? आरजू नै कौन बेरा, इतनी देर में तो आ जा यार मेरे धोरै वा। बेरा ना कित रह गई आरजू, गैल की गैल तावली आ जाती। हाँ, कड़ै उड़ी जा है? तेरे धोरै आऊँ थी। के हो गया? वो दोनों लंका कित गई हैं? घर नै तो कोन्या वे दोनों जणी। के हो गया? इतनी हड़बड़ा रही, किमे बात भी हुई होगी। तन्ने भी कोनी बेरा के कित गई हैं वे दोनों जणी? शॉपिंग करण गई। तेरा दिमाग कित जा रहा है? घुटना में आ गया के दिमाग? घर नै कोन्या थी, घर तै बाहर जा रही थी के तू? जाएंगे शॉपिंग करने बेबे, तू भी चली जा, तू भी रुपया ले रही। कोई लेके जा जब चली जाऊं ना, जात भी ना पूछते म्हारी तो, फालतू की हैं के हम दोनों? ए मेरी जमा ए ना पूछते, मन्नै तो बहुआं में भर्ती ए ना करती तेरी सासू। मेरी सासू कोन्या, सासू तेरी भी है, ये ताने मत ना मारै। बाहर क्यां की भतेरी ताने दे जा है। हाँ, मैं भी बाहर क्यां पै सुणू हूँ, ठीक है, कि मेरे तै कितने क लाड जतावै वा डैण ती। ए, इन बातां छोड़ दे, इन बातां छोड़ दे, पर मेरी बात सुण ले इबे। वा ताई रोशनी आई थी, उसने देखी है कि दोनों जणी बाहर गई है नहा धो के, कती नए नए सूट पहर के नै। अर कोई तावली तावली चाल, शॉपिंग करण चालांगे। अर एक बात का और बेरा के तन्नै, ताई रोशनी आगा इतनी बुराई करण लाग रही थी अपनी दोनुआं की, न्यू कह दोनों नंगड़ घरां की है, किम्मे भी ना लेके आ रही। तन्नै आज पहली बार सुणी होगी ये बात। पहली बार कोन्या, मन्नै तो कई बार सुण ली। हाँ, तो मन्नै भी कई बार सुण ली। अर तेरे तै तो न्यू ही कही है कि कुछ लेके ना आ रही। मैं तो इस घर में सब में गई बीती लगा राखी हूँ, कोई नौकर नै कोन्या समझे जो मेरी औकात है इस घर में, समझी? मैं अपणे आप नै बहू समझा करती, आगा आगा काम करती, घर का करती, बाहर का करती, रिश्तेदारां का करती। पर ये मन्नै देख लिया बेबे, कोई इज्जत कोनी काम करणिया की इस घर में, तो रुपये लेणिया की इज्जत है। अर तू भी रुपया तो घणा ही ले रही है, फिर तन्नै क्यां तै ना पूछती? पर उसका जितना ना ले रही ना, उसतै कम लेके आ रही ना, जो सब तै ज्यादा धन लेके आ रही, उससे की तो इज्जत है। पर इन बातां नै छोड़ दे आरजू, देख, मैं तो ना इब यो घर छोड़ के चली जाऊंगी, मैं ना रहूं इस घर में। अर चाल तू भी, क्योंकि अपणी इस घर में इज्जत ए कोन्या तो काम करण की हां के, कोई मशीन थोड़ी ना हां कि 24 घंटा काम करे जावांगे। तन्नै लागै तेरा जेठ मेरी मान लेगा? क्यों ना मान लेगा? जो कहेगी तो मान लेगा। बाहर भतेरी नौकरी है, 8-10 तो पढ़ रही हां, तू ना पढ़ रही तो ऊँ लाग जाए, भतेरी कंपनी है, अनपढ़ के को नौकरी ना करते बेबे। आड़ा काम करे जाइए, या महारानी तरियां अपणा आराम तै बैठी खाऊंगी। इस घर तै तो मन्नै कोई उम्मीद कोनी रह रही बेबे। उम्मीद मन्नै भी ना रह रही। तेरा जेठ तै बात करके देख लूंगी, हाँ भरी तो ठीक सै, ना तो अपन तो पूरी उम्र उरे भांडे मांजणे हैं, ये इनके तारे ओड़े लत्ते धोणे हैं और के कमत्तर करना है ना ले। तू हमेशा छोटी सोच क्यों रख्या करे, क्यों सोच्या करे? तू कह के तो देख ले एक बार, मानने क्योंकि मन्नै इस घर में कोई ऊपर उठण का मौका ना देता बेबे, मन्नै बड़े आला दर्जा ना मिलता इस घर में, सिर्फ धन के कारण। कम तै कम थमनै बहुआं में भर्ती तो कर रही है। जाओ थी तो एक बात बता, आपणे तै पूछ के तो जा सकै थी, अक हम बाजार में जावां, थारा कुछ लेके आणा है कि ना लेके आणा है। ले रखा। कदर कोनी हमारी। आ जाण दे, फिर करांगे बात। के बता देगी। ले बेबे, आज तो तमन्ना कत्ती जी से आगे। के रगड़ा लगाया है, के रगड़ा, मेरै तो जवानी याद आगी। अर स्कूटी भी मस्त है, है ना? हाँ। मेरी घणे दिन तै इच्छा थी अक मैं स्कूटी पै सैर करूं, स्कूटी पै जाऊं। लुगाइयां नै देखती ना, हाँ, जब मेरा भी जी करता। इब इच्छा पूरी होगी माँ। और तेरी वजह तै ना तो ये दो के हैं, ये तो लसड़ आ रही है म्हारै। तेरे बाबू नै कह दियो ना स्कूटी की, तो मेरी पांख पाड़ दे इब ताई। इतना बैरी है वो, ना ल्या के देवै स्कूटी। बस माँ, एक कमी रहगी चश्मा की। हाँ, वो अगली बार ल्यावांगे। ओहो, हटियो, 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 गेट खोलियो। वो के सै, गेट खोलियो। स्कूटी है, तन्नै कोनी दिखती? ले बेटी, उतर। बंद कर दे इसनै। क्यां तै? तन्नै चलाणी कोनी आ साइकिल, अर तू चलावै सै स्कूटी। मैं चला के नहीं ले आई हूँ। माँ ही चला के ले गई है बाबू। ये भगवान, या बुढ़ापे में कितै हाड लेगी तुड़वा, सारी उम्र कोनी जुड़ेंगे। मन्नै खड़ी करण दे पहले, फिर बतलाऊंगी तेरी गेल्या। ले, स्टैंड काटे। हाँ। बेरा तो क्यांए का कोनी। मन्नै सारी बातां का बेरा है, अर मन्नै स्कूटी चलाणी भी आवै है। बहू पाछै बैठ के आई है, बूझ ले चाहे। अरे, सै किसकी? अपणी बाबू, नई लेके आए हां। या बहू दिवा के ल्याई है मन्नै। न्यू बोली, माँ, तू एक स्कूटी ले ले, किते आणा जाणा हो ना, तो अपणा स्कूटी पै आ जाया कर, चली जाया कर। स्कूटी? घणी हद ना तारै, अपणे बस में चली जा। क्या हो गया? पहन रही है? ए, मैं इस तरह लाग्या ना बेबे, मन्नै हजार बै कही इस ताई, मखा बेबे यो ए ले ले। न्यू बोली, माँ, देख ले। आय हाय, देवो। सुथरा खड़ा, बाबू खड़ा, उसकै आगै तू सर पर पल्लू भी कोना अर घूंघट ना की। प्रेसिंग करवा रखे बाळां कै। प्रेसिंग तो ठीक, कटिंग भी कराई है माँ। सुथरा खड़ा है। ए, फिर मेरा पल्ला तार दिया। अगली इज्जत तार दी तो तू के इनकी इज्जत ढकण लाग रही है? इनकै शर्म कोना, इननै शर्म बेच खाई। दोनों एक सी हो रही सै, ये दो बहू भी सै उरै घर में, इन्हें देख ले। बाबू, म्हारी तो कुछ ना करती, अगली बता के भी ना गई इसनै। ओहो, लाल परी बना के लेके गई और स्कूटी दिवाण लेगी थी के? कम से कम म्हारा मुंह माथा तो फूक जाती। किसनै दिवाई अर या? मन्नै। माँ तै मैं स्कूटी दुआ दी और मेरे तै माँ नै कपड़े दुआ दिए। माँ, तन्नै म्हारे ती तो आज ती एक लुगड़ी भी ना दुआई। अरे इस ती सही से लत्ते, न्यू ना दिखता तन्नै, बहू और लोग के थूकेंगे? बेबे। जब माँ ए किमे ना कह रही तो थम क्यों एतराज कर रही हो? तमनै के क्यांए नै कदे ना थी, अर तमने के कदे किमे दिवा के ना ल्याई? हाँ, कद से, नू बता दे ना माँ, मैं तो हांडूं गाय का गोबर ठांती, हैं, या हांडै गेल्यां नै बुहारी काढती, या पहरे जींस, चलावे स्कूटी। देख, इस बात में मन्ने खोटो ना दिए, या गलती है थारे घरक्यां की। बेबे, वो पढ़ा दे हैं, लिखा दे हैं। अच्छा, अच्छा, धन दे दे हैं। क्यों? ए, धन ना तू फूक के ना चूल्हा में दे दे। सही कहूँ देखिए माँ। के सुथरी परियां बरगी लागे है। अरे हैं? गलती तो सारी तेरी सै। कोई लिहाज शर्म भी होया करे सै, रुपया एकली कोई बड़ी चीज ना होंदी। अरे बाबू, इज्जत भी हो या दुआ तो मैंने देख ली माँ, जब मैं ब्याह के आई थी ना, जिब तू के कहा करती, घूंघट काढ, झाड़ू काढे तो घूंघट काढ, कोई भी आ उसका आगे पल्ला राख। ठीक सै, सुनीता नै आके जब नू कही के मैं सूट पहरूंगी, तो कितने दिन तन्ने भाषण सुनाए, पर ठीक सै, रो पीट के सूट पहरा दी। यो के? या इतना रुपया ल्याई तो जींस पहरा दी, और जो और धन ल्या देगी तो इससे भी छोटे कपड़े। घर में। Keep quiet. Can I go? Side please. यार, रहण दे, अंग्रेज क्यों स्कूटी ना अंदर लिया बेटे। हाँ, इब लेकर। नहीं बोल ले। मैं इनको सूं। इनका पातड़ा दे रहा। ए, हर चढ़ाओगी पाप है। भाई। हे भगवान। इनका तो पातड़ा किमे न किमे आ गया। या मुंह फुड़वाओगी? मुंह तो अपना फूट गया, मुंह पर थूक के गई है सासू बहू अपना। चाल इब आड़ै खड़ी खड़ी के मुंह देखां, के चावल थोड़ी मारेगी आड़ै। मुंह के पार पड़ेगी सुनीता, इतनी बेइज्जती होया करे के घर में। मन्ने तो जमा ए किमे ना समझती है दोनों। इनके भी गमले लेने पड़ेंगे। बाबू ने मतलब डब्बे काट काट इनमें घाल रखे हैं। और देख। क्या लाग रहे हो? अरे पौधे में पानी खड़ा हो रहा यार, इन खातर गमले लेने थे यार। बाबू तै कही थी मैं, गमले लियाइयो इनके। फिर? फिर तो ठीक सै। के पहनावा सै यो? यार, के पहर रही सै? कपड़े हैं, माँ दुआ के लेके आई है। माँ तै किमे बावली तो नहीं होगी हो? तो यो कौन सा पहनावा सै? और जब इस तै के तो प्रभाव पड़ेगा? और के कौन सा किमे कह देगा ना, मेरे पै सुणी कोन जागी। और बाबू, जब बाबू ने तो बेरा पाट गया ना, बाबू ने देख ली मैं, हम स्कूटी लेके आए थे या नई, जब्बे देख लिए थे। अर नू बताओ, जिब्बे बाबू। कपड़े ते फर्क के पड़े हैं? कपड़े तन ढक रहे हैं ना पूरा, कुछ दिखण लाग रहे हैं। तन ढकण वाली बात कोनी, जो पहनावा है ना, जो संस्कृति है, उसमें ही रहना चाहिए। जिब्बे मैं नू कहूँ, बाबू मुंह फुला रहा था, मैं बोल्या भी था, बाबू बोल्या ही कोनी। इसे बात तै नाराज है, मन्ने ढंग तो यो लाग्या है। बाबू का भी सही है, वे घूंघट काढ़ के ना गाल बके जा, वह तो सै सही, और मैं जी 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 लगा के बात करे जाऊं, वह गलत। अरे मैं नू कोनी कहंदा तू गलत सै कि ये कपड़े गलत सै, पर देख जो तो भाभी स्याणा, देखो, सोच मेरे तै ना बदली जावे। जे इनकी सोच गलत सै तो इसमें मन्ने क्यों गलत साबित करण लाग रहे हो? किसी की गलत ना होती, दुनिया गलत कर देगी। और भाभी हर जो पहरण लग रही, वो तू भी पहर सके है। चलो सूट साट तो ठीक था, ये तो कोई यो पहरण का ढंग है कोनी तेरा। हाँ, भाभी हर पहरे हैं, वो मैं भी पहर सकूँ हूँ, मन्ने कोई एतराज कोनी। लेकिन सोच, सोच तो बदल अपनी। अर उनने बदलण खातर ये कपड़े पहरे हैं मन्ने, ताकि उनकी थोड़ी बहुत तो सोच बदले, वे भी कुछ सोचे, हाँ, हमने भी इस तरिया रहना चाहिए या फिर कपड़े ढंग के पहरने चाहिए। और जो या रपिया की धौंस दिखांदी रहवे है ना, तेरा बाप ने नू दिया, नू दिया, या बदले। या दूनी है ना, दूनी आग में घी गेरया है तने। ये कपड़े पहर के कि मतलब तू एक बढ़िया घर तै है, तो बढ़िया ल्या रही है, तो तेरी चालेगी इस घर में। वे नू कोन सोचे कि माँ ने थारे तै भाई आजादी दे रखी है, उन तै भी दे रखी है, पर वे सोचे कोनी। हाँ, अरे कपड़े बदलण तै है ना, उनकी सोच ना बदले, उनकी सोच हिसाब तै बदलनी पड़ेगी। स्याणा, आजकल देखम देख की रीस हो रही है, के बेरा देख देख के किमे सीख जावे। देख देख के वे जल सके हैं, समझदार नहीं होंगे कोई भी। माँ नू कहे, तू बेटी ये कपड़े पहर, मैं कहूँ नू चाल, आप नू कहो, दूने चिंगर जाएंगे। इब कुण सा की मानू मैं? है या? के सच्चाई है? नी ने पड़ू तो कुआ, नी ने पड़ू तो खाई। तो तू माँ तै भी कह सके है कि और भी तरीके हैं। तू तेरी सभ्यता ने क्यों भूलण लाग रही है? तू इस घर की बहू है, बेटी कोनी। चलो तन्ने उड़ै पहर लिए कपड़े, मैं वा कोनी कहंदा। बहू भी बेटी होवे है। बहू भी बेटी होवे, फिर कल मेरे तै कहेगा, आपने तेरी भाभी एतराज है ना, मैं बंद कर दूंगी। एतराज यो कोनी, मन्ने एतराज यो है कि भाभी हर का खामखां की और आग लागेगी। भाभी हर ने समझाओ ना, तक है इसी छोटी सोच। तो मैं समझाऊं के उन्हें, हैं? मैं इतना बड़ा ना होया कि उन्हें समझाऊं, और ना मैं बड़ा बनूं, बस तन्ने समझा सकूं हूँ, क्योंकि तू मेरे घर आली है। देखो स्याणा, मेरे तै जो माँ कहेगी, मैं वो काम करूंगी। मेरे तै माँ पहले है, आप बाद में हो। अरे बहुत अच्छी बात सै, मैं या चाहूँ कि सासू बहुआ की या बॉन्डिंग होनी चाहिए भाई, एक माँ बेटी की ढाल। करण लाग रहे हैं, वो सही करण लाग रहे हैं, और आप बीच में टांग ना अड़ाओ। थोड़ा सा दिन बस चुप रहो। ये थोड़े से दिन के चक्कर में इस घर का नाश हो जाएगा। किमे कोनी होवे, सब किमे सही हो जाएगा। मन्ने बेरा है ना, मेरी भाभी और मेरे भाई है, कुकर छाती भाभी, भाभी, फूकण लाग रही। माँ कोनी दिखती के? हाँ तो माँ, मन्ने सारा घर दिखे, सारा घर ढंग तै चालोगे तो, पर रह गया मैं छोटा, मैं किसने के कह दूं? थोड़ा दिन धीर धर ल्यो, शांत रहो प्लीज, हाथ जोड़ूं हूँ। ठीक सै, ठीक सै, समझ गया। तेरे और माँ का आगे कोई जीत सै क्या? के तू भी मेरी माँ हो रही सै। अच्छा ठीक है, छोड़ो, मन्ने बताओ किसी लाग रही हूँ? ठीक लग गया मन को बहनी, जा हूँ मैं। क्यों? अरे बहनी, वो मनदीप कोनी के? माँ। दीपक, कित जा है? कित जाऊँ था? तेरे धोरै आया सूं। घर ना देखी, घर ना कोनी पाई तै। अरे मैं आड़ै आ गई थी, मखा एक बार थोड़ा सा सो आऊँ। माँ, घर ना संभाल ले माँ, इस मारी आया हूँ तेरे धोरै। घर ना संभालने का टाइम पे, तै मंदिर ने संभालने लग रही है। के बात होगी? घर ने सारे ठीक थे, मैं तो ठीक छोड़ के आई थी भाई। माँ, तन्ने नहीं लगदा घर के सारे के आचार विचार बदल रहे हैं? कोनी दिखदा तन्ने? भाई दिक्कत तो सही, वो दो जणी तो भट भटे बाजी जा हैं, चाहे अच्छा कर लो और चाहे बुरा। भाई मन्ने तो बदलण में घणी कोशिश करी, खुद भी बदल के देख लिया, पर वह मरी बटी उनके हन जूम नहीं रेंगती। या चीज तो मेरे तै कह ले है, तै न्यू करे है, तै न्यू करे, तेरी माँ ने कोनी समझांदा। अरे माँ ने के समझाऊं, अरे खुद समझ ले, लुगाई ने तो खुद ने समझना पड़े है। ये भाई, ये दोनों मिलकर बेरा ना के सांठगांठ रचे हैं, भगवान न जाणे इनने किमे स्वाद आवे है कि इनने किमे मिल रहे हैं इन बातां में। माँ, मन्ने तो इसा लागे है, वा मेरी ताई है ना, रोशनी। हाँ। वा खड़ी रही धोरै कई बार। हाँ। सच्ची है? सच्ची के, तन्ने बेरा कोनी किसी चीज का? ना भाई, मन्ने तो वा देखे कई दिन हो गए, मन्ने न्यू सोची, अक कित अपना घरां जा रही है, रांद कट रही है। वा लुगाई तो भाई घणे खतरे की है, और मिल कद ले है वा? माँ, उसने मिलना के घरणा के है, बाड़ा में मिल ले, नौरा में वा मिल ले, वो तो राह चाल दी है, कदे मिल सके। अब मैंने तो कई बार देख ली, मैं कहना चाहूँ था तेरे तै माँ पहला भी, फिर मैं सोचा माँ तेरा तो ध्यान रहे इसी चीज़ां में। मेरा तो सौ सौ कोसा भी कोनी उस पर दिमाग, जो उससे धोरै उठ बैठ लगी है ना करण, तो ये उससे पाछे करण लगी है। माँ, ये कोनी करदी उठ बैठ, उठ बैठ तो वा करे सै, बीच में राह बीच में पकड़ ले सै वा। अरे वा इनके भी काना में ऐसी ऐसी बात मारे सै, समझ में कोनी आंदे। कोई ना, क्यों चिंता करे है? इब्बे जाबता बांध आऊंगी। तू जा रोशनी कानी, अर मैं उसने संभालूं एक बार। मेरे तो कई बार कह ली हूँ ना, मैं तेरी माँ ने कह दे, तेरी माँ रांड ने कह दे। ना, तो कोई ना। शब्द बोल रही थी ना, वो शब्द मैं सोचूं था, मैं शब्द तेरे तो कोई ना माँ। अरे मैं भी यह बात सोचूं हूँ, अगर ना तो सुनीता बैड़ा बोल सकती, क्यों आज तक कदे पहले बोली है कोन्या, और ना कदे आरजू इतना बैड़ा बोलती, तो या फिर बात कित आवे है? बात उठे तो है माँ, एक बार तू जा। कोई ना, तू आज ले। हाँ। ले, मैं बताऊंगी उसने। इसने मैं संभालूंगी, एक बार जाके ना बात करूँ, के चक्कर है। ये अभी ट्रैक्टर वाला भी करड़ा काम करे सै। कहवे ना जिद कोनी बावे किल्ला ने, ये बा के खड़ा हो गया। ए रुक, ए रोशनी, किस जा उरे ना? ए बेबे, किमे उरे ना। काम हो तो बता मन्ने। भाई रोई, मन्ने मरवाओगी के? उरे ना तू। तेरे तो बात करनी है मन्ने दो चार। हाँ, ये बोल तू। हाँ बेबे, मेरे ते के काम पड़ गया? काम? काम? तेरे तै? तेरे तै तो कोई काम कोन्या, पर मेरी बहुआं ने सही काम सिर लाया ही बेबे तू। ये अच्छा बोलूं, तेरे घर का काम करेगी, फिर एक बात मेरे समझ में ना आंदी, मेरे कह्यां तै वो बड़ी काम लाग गई। मैं तो किसी ने काम की कहूँ कोनी, काम तो तेरे घर का सै। मेरे घर का काम कोन्या, मेरे घर का तो थेड़ा करवा दिया तने। क्यों है? हैं? ये शिकायत करे के अपनी उम्र का तो लिहाज कर ले, हैं? ये दुनिया की जितनी सासू है ना, ये तेरे तो बचाती हांडैं अपनी बहुआं ने। ए, मन्ने क्या कर दिया? मेरी बात सुन, बालक कोन्या तेरे, ठीक है? तेरा बहू आवे है ना, और तेरी या ना कोई और सिखा के जाए, जब बेरा पट्टा है, कम से कम या ये बात की लिहाज रख ले। ए, रुक। अब भगवान ने मैं इस लायक भी ना बनाई। मेरी बात सुन, घणी बध बध के बात तो करे ना। मैं तेरा घरां गई हो, तेरी देहली भीतर पैर टेके हो। जरूरत के है घरां जाण की मेरा? तू तो पकड़ा है बहुआं ने राह में, तू तो गितवाड़ा में कोन छोड़ा है, अरे तू तो न्योरा में कोन छोड़ा है, और गाल में तो मतलब है के है? देख बेबे, तेरी बहू तेरे आंगण में काम करेगी, मेरे तो काम कोन करे। और इसी वह शेर नाज खांदी होगी, मेरी सिकाई लागे क्यों? असल में तो थारा म्हारा कोई आणा जाणा कोनी, पर अपनी बहुआं ने तू संभाल। और फिर इतना बेईमाना सै तो अपनी आंगा गेल गेल रहा कर। मैं क्यां खातर सिखाऊं थी बता? भीतर राख्या कर अपणियां नै बांध के नै, बाहर क्यों काढ़े? डांगर कोन्या वे अक उन्नै भीतर राखूंगी अर कैद में राखूंगी। फिर मेरा झूठा नाम क्यों लेवे तू? झूठा ले है ना? चल कोई ना, मेरी बहुआं नै ल्याऊं हूँ तेरे घरां, वो बता देंगी अक साच कुण बोलै है अर झूठ कुण है। अर जै रोशनी तेरा नाम ले दिया, तो बेबे फिर मन्नै तू बुरी जाण जाइए। देख बेबे, मेरे घरां ल्याण की कोई जरूरत कोनी तेरी बहुआं नै। मेरे घरां क्यों कलेश करवावे बाहण? क्यों? तेरे बलै तो ईख में अर दूसरे कै लागै तो पछीत में। ना बाहण। ठीक? ना, ना, ना है। मेरी बात सुन। अज कित सै डट। ए, न्यू क्यों हलोळै सै बावळी? हलोळती कोन्या। किमे तो शर्म कर, तेरे तै बड्डी सूं मैं। हाँ, ना तो इतनी थप्पड़ लाग ले मुंह पे, अर मुंह पे नहीं, सारी तोड़ के गेर जाए। बड़ी बड्डी है, पर उस बड़ेपण की ना थोड़ी सी लियाकत राख ले। अक अपणे तै बाळक नै के पढ़ाया करै, अपणे तै बड्डे नै के सिखाया करै, ये बात दिमाग में भर ले। बावळी, किसे के घर नहीं जुड़वाया करते। बेबे। मन्नै तो बेरा आज पट्या, मेरा मामा तो, तू अपणा गाम चाल के जा रही है। मैं तो नौ हाथ की सोड़ में सोऊं थी, मखा ले वा तो चली गई। बेबे, तेरी बहू तन्नै मुबारक, जे इतना बेईमान है, तो बेबे मैं थारे घर आण की टाल कर दूंगी। मैं क्यां नै सिखाऊं थी? बड़ भी ना जाइए घरां तो, समझ गई? क्यां खातर आऊं थी बहुआं बेबे? तै भी दूर रहेगी तो फायदे में रहेगी। अर मेरा झूठा नाम ना लेवे, मैं क्यां खातर थारै आऊं ए कोनी। असल में तो म्हारा आणा जाणा सै ए कोनी। ना, ना, तू तो हरिश्चंद्र की औलाद काम है। जा थी मैं तो, तन्नै देख के उल्टी बोड़ी थी, मैं कहा, यार, उल्टी डरती बोड़ी है तू। और वो का वो काम हो गया। डरती बोड़ी है उल्टी, तू तो देखती हारी होगी। ए बेबे, जे तेरा यो बेईमाना सै, तो अपणा नै काढ़ ले, पर मैं न्यू कहूँ सूं, दूसरा का सिखाया कोई ना सीखे। आजकल सीखी पढ़ी आवै सै, तेरे दिमाग में तो भूस भरया सै, अक रोशनी सिखावै सै, पर यो बेईमाना काढ़ दे। अर मैं थारे घरां ना आऊंगी, तेरी बहू टपेगी तो मुंह फेर के टप जांगी, अर फेर उनका लठ बाजेगा तो फेर के करेगी? फिर मैं अपणियां नै आप देख ल्यूंगी। तो इब्बे देख ले नै। हाँ, इब तो वो तेरी सिखाई बोलै है। बहू आली। ए रोशनी, इब कने खड़ी भी दिखगी ना, तलक्कण आली नै उड़ै फोड़ूंगी गेर कने। इब कने तेरे तै मैं न्यू भी नहीं बूझ्या करती अक के हाल है तेरा। जै इब कै शर्मा ईंट नहीं बैठा दी, तब मैं भी असल हेमलता नहीं। ले, तलक्कण आली, या भी बात तो रही। तेरे घरां जाके तेरे भोभरे नै फोड़ के आऊंगी, फेर बेरा पट्टैगा तन्नै। कित जाके आई है? हांड के आई सूं। हांड के आई है? हाँ। तू काम कर लिया घर का, हांडण तै अच्छा तो। काम करके हांड के आई हूँ। अच्छा, के करके आई है? इब हांडण की जरूरत ना पड़ेगी ना माँ, इब घर का ए कोनी सुलटेगा काम थारा। सांस ए ना आवैगा तन्नै तो घर का काम में, क्योंकि हम तो रहवां कोनी दोनों जणी, चाली अपणे घर नै। क्यों? इस गंदगी में म्हारा बस का कोनी रहणा। गंदगी है क्या? और के है? फिर न्यू करो तो, अच्छा घर है रोशनी का, तम उसकै चली जाओ। के कहण लाग रही सै? और रोशनी कै रहियो। रोशनी कै क्यों चली जावांगे हम? अपणे घर नै जावांगे। उसकै बाळक भी कोन्या, और तुम उसकी सेवा पाणी करोगे और तुमनै अच्छी अच्छी शिक्षा देगी वा। उसकै चाहे किमे हो चाहे ना हो, लेकिन उसनै बहू राखण का तरीका बेरा है। वा भेदभाव ना करती बहुआं में, ठीक है? अच्छा। काम करे ही कहते हैं। दूसरे कियां में, अपणै कोन्या उसकै बहू, दूसरे की बहुआं में भेदभाव ना करती वा। अरे किमे बात नहीं होगी, बात डट जा, डट जाओ, रगड़ मेटूंगी। इनका जी करेगा तो रह लेंगी और इनका जी करेगा तो चली जाएंगी। तो फिर आराम तै बता दे ना। रोशनी, रोशनी रखेगी इननै। वा बढ़िया बढ़िया शिक्षा दे है ना, अपणे घर में न्यू पाड़ तिवाड़े करो। वा शिक्षा ना देती ना, वा पाड़ तिवाड़े करणा सिखाती। सिखाती होगी। जो आप कहो ना उसतै म्हारे बारे में, वे बात बतावै है। ए बावळी बेटी, मन्नै तो वा देखे एक महीना हो गया, हैं? मैं तो बूझ, आज कह रही थी दीपक तै, मखा वा रोशनी ना दिखती, के अपणे घरां जा रही है। अर वा तमनै पाछे तै इसी बढ़िया तरीके तै रख जा। अर मन्नै तो इस बात का बेरा ही कोनी था। हाँ, मन्नै तो बेरा ही पट्या है। क्यों बेरा पट्टैगा? आपनै नू बेरा के बड़ली बहू तो जमा नंगड़ घर तै आ री है, कुछ ल्याई कोन्या, अनपढ़ है, वा तो बाहर नै जा तो उस पै उल्टाणा बस की कोनी, बर्तन दे दे तो उस पै पूरा दिन बर्तन कोन मांजै। क्यों माँ, मेरे गेल्या क्यों इसा? वा थमनै सर का ताज दिखण लाग रही। थोड़ी थोड़ी तो या भी दिखै है, घणी कोन दिखती, थोड़ी थोड़ी दिखै। जितना धन ना लेके आ रही, इसतै कम तो लेके आ रही हूँ, तो भी मेरी इज्जत कोन्या, इसकी इज्जत क्यां खातर हो रही है? तेरी माँ धोरै मिला फोन एक बार। मेरी माँ धोरै क्यों? वा बता देगी, वो धन क्यां का आ रहा है। वो तो मेरे बाप नै दिया है, बेरा है हमनै। तेरे बाप तै ही पहलां रपिये दे रखे हैं, अक अपणी छोरी नै सुथरी तरियां ब्याहिए, तेरी नाक ना कटेगी। ये बात मैं कहणा कोनी चाहूँ थी, क्योंकि है ना, कह दिया तो खो दिया और दे दिया तो बो दिया। अब मैं तो बोया ही जाणू थी उसनै, खोया ना जाणू थी। तेरे बाबू तै न्यू बूझिए, न्यू कह ब्याह में रपिया कितना लाग गया था, मैं सूं देण आली, समझ गई? अब तेरी नाक ना कटैगी। अर तमने के बेरा कोन्या? माँ, इन बातां के जिक्रे ना होया करे। अर जिक्रे करे पाछे फिर के भाभी अर ठीक हो जाएंगी ना? अरे खुद तो होया करे इंसान। अरे आँख तो खोलनी पड़े, इन्हें बेरा तो कोनी इस बात का। बाबू, के फायदा आँख खोलण का, जिब दूसरे खोलण लाग रे। जो आ ताई रोशनी ना के इनकी आँख खोल ज्या, अर म्हारली इननै दिखे कोनी। अरे वा तो एक नंबर की चुगलखोर सै, अर नू कहा करे बेटा, चुगली तो पत्थर नै पाड़ दे, यो तो घर सै अर माणस सै। अर बेबे, मन्नै अर माँ नै यो सब मिल के करया है कि थम हमनै देख के कुछ करो, कुछ सीखो, थारी सोच बदलो। तम बदलण की भी कोशिश करी है? मन्नै शौक कोन्या ये लटूर स्ट्रेट करवाण का अर स्कूटी पे बैठ के हांडण का। सिर्फ न्यू देखा, मन्नै देख के ना किमे न्यू सीख ले अगले भाई, इस तै बाहर लिकड़ आओ तम। ठीक सै, पढ़ाई ना हुई, कोई बात कोनी, लेकिन इसा तो हो आदमी, बिना पढ़ी ओड़ लुगाई इसी दिखा द्यूं तमनै, अक जो पढ़े लिखे के भी कान काटै हैं। पर ना, ना, थारे तो और कान कतर के जाण लाग रही हैं। अब तमनै जरूरत ए कोनी। एक बात बताओ, कदे माँ तै पूछी के तमनै कि म्हारा जिक्रा क्यों करया है? पर ना, थमनै तो उनकी मान के बस ये दोनों गलत साबित करना। भाभी। तो हमने तो न्यू सोची कि ताई जो भी बता, सारी बात सच्ची है। अर मैं तो थारे भाई तै कह्या करती कि एक बार माँ तै बात कर ल्यो, पर इन्नै कदे करी कोनी। तो माँ तै के बात करता? माँ तो ये कहता, चुगली चाटे हो घर में, ये चीज है, कोई ढंग की बात अगले नै कती हार कै नै, जब इसके काबू में बात रही ना, जब मेरे ती बताई है, ठीक है। अर मैं भी न्यू सोचूं थी, मखा इसी कोई बात कोनी, इनके दिमाग में और किमे चाल रहा है, पर मन्नै ना बेरा था। अर बेटी, छोड़ आओ रे एक बार इन्नै। दूसरे तो घर पड़वाण के हो हैं। या चली जाएगी, मैं ना जाऊँ। मैं भी ना जाऊँ। चली जाओ। ना माँ, गलती बड़ा ए घर है उसका। आगे तै किसे की बात में ना आवां, ना ताई रोशनी की, चाहे कोई भी किमे कह जाइयो। एक बार अपणे घर क्यां तै बतला लिया करें, कोई बात मन में अगर घा कर रही है ना, तो एक बार सारे जणे बैठ कर ना उस बात की तह तै जाया करें, अक हाँ या बात होई है कि ना होई है, न्यू किसे पर ब्लेम नहीं लगाया करते।